अरे किशन सिंह सरदार रहे थे, किस्सा तमाम सुण्या होगा रे, किस्सा तमाम सुण्या होगा। लाहौर जिले का छोटा सा एक बंदा गाम सुण्या होगा। किशन सिंह सरदार रहे थे, किस्सा तमाम सुण्या होगा रे, किस्सा तमाम सुण्या होगा। लाहौर जिले में छोटा सा एक बंगा गाम सुण्या होगा और किशन सिंह सरदार रहे थे, किस्सा तमाम सुण्या होगा। पहली कली के माध्यम से सुनिएगा कि भगत सिंह के पिताजी और दादाजी, उनके परिवार में किस प्रकार की देशभूमि की रक्षा करने की क्षमता थी, किस प्रकार का जज्बा था उनके खून में। आइएगा, पहली कली के माध्यम से सुनकर के लिख दिया भैया। अरे बाप और दादा। लेकिन आजकल आप देखोगे तो इंग्लिश मीडियम के पांचवीं क्लास के बच्चों को ये पढ़ाया जाता है कि हमारे देश में आजादी उन गांधी जी की वजह से आई थी। कौन कौन मानता है कि गांधी जी सिर्फ अकेले होते तो आजादी आ जाती? कौन कौन मानता है? कोई नहीं मानता। क्योंकि कहते हैं अगर खाना खाते हैं तो उसमें भी पांच उंगलियों की जरूरत पड़ती है, एक उंगली से काम नहीं चलता। उसी प्रकार से बताया है, रे कितने चढ़ गए फांसी पर, कितनों ने गोलियां खाई थी। ऐसे ही नहीं आया आजादी। आज हम आजाद बैठे हैं, लेकिन अगर हम आजाद नहीं होते, उन वीर भगत सिंह, राजगुरु सुखदेव नहीं होते, उनकी वजह से हम आजाद बैठे हैं। अगर वो नहीं होते तो आज हम किसी अंग्रेज के जूते चप्पल साफ कर रहे होते। कहते हैं, रे कितने चढ़ गए फांसी पर, कितनों ने गोलियां खाई थी। रे कितने चढ़ गए फांसी पर, कितनों ने गोलियां खाई थी। रे क्यों झूठ बोलते हो साहब, क्या चरखा चलाने से आजादी आई थी? बात अच्छी लगे तो ताली वाली बजा दिए करो। कहते हैं कि गांधी तै ना ली आजादी चला चला के चरखा। रे गांधी तै ना ली आजादी चला चला के चरखा। रे आजादी तो लाणे आले सौदा कर गए सर का। आइएगा, दूसरी कली के माध्यम से कवि ने पूत का पाँव तो पालना में ही दिख जाया करे। भगत सिंह का जब जन्म होया, उनके पिताजी थे जेल में, लेकिन भगत सिंह का बचपन में ही पता चल जाता है, क्योंकि जब भगत सिंह 5-6 साल का था, खेल रहा था, किसी अंग्रेज के लड़के ने थप्पड़ मार दिया। उसी वक्त भगत सिंह ने सोच लिया था कि मैं इन अंग्रेजों को अपने देश से निकाल के रहूंगा। और भगत सिंह ने आगे चल के क्यूकर के करया, कली नंबर 3 के माध्यम से सुनिएगा। जब 6 साल का हुआ भगत सिंह, 6 साल का हुआ भगत सिंह, ध्यान दूसरा रे फिर गया। अंग्रेजों ने थप्पड़ मारा, घास घात मेरा मर गया। पढ़ लिख के ने बीए कर ली, घर ने छोड़ दी घर जा। 10 पाँचों की बना के टोली, नाम देश में कर गया। नाम देश में कर गया। असम्बली में गोला मारा। असम्बली में गोला मारा। असम्बली में गोला मारा, तू सरेआम सुना होगा। किशन सिंह तेरे बारे में, किस्सा तमाम सुना होगा रे, किस्सा तमाम सुना होगा। कहते हैं प्रेमी सज्जनों, भगत सिंह ने अपने देश के लिए इतना कुछ किया, लेकिन अगर आप सरकारी रिकॉर्ड में जाके देखोगे तो भगत सिंह का नाम विद्रोहियों की लिस्ट में मिलेगा। इसलिए कहते हैं कि उनकी कब्र पर नहीं एक भी दिया, जिनके लहू से जलता था ये चिरागे वतन। अरे उनकी कब्र पर नहीं एक भी दिया, जिनके लहू से जलता था ये चिरागे वतन। अरे जगमगा रही है उनकी हवेलियां, जो बेच कर खा गए शहीदों का कफन, शहीदों का कफन। प्रेमी सज्जनों, जो नौजवान भाई खड़े हैं और जो देश के लिए कुछ नहीं करना चाहते, उन भाइयों के लिए कहना चाहूंगी, अरे क्यों मरते हो बेवफा सनम के लिए? अरे क्यों मरते हो बेवफा सनम के लिए? 2 गज जमीन नहीं मिलेगी दफन के लिए, और मरना है तो मरो मेरे इस वतन के लिए। ये हसीना भी उतार देगी दुपट्टा तुम्हारे इस कफन के लिए। आइएगा, चौथी कली के माध्यम से बताया कवि ने, जब राजगुरु सुखदेव भगत सिंह ने मिलके असेंबली में गोला मार दिया, प्रेमी सज्जनों, सरकारी हुक्म होता है कि भगत सिंह को गिरफ्तार कर लिया जाए। गिरफ्तार कर लिया जाता है, फांसी की सजा सुना दी जाती थी। लेकिन असली वीर था, घबराता नहीं, हंसते हंसते फांसी पे चढ़ने के लिए तैयार हो जाता है। और जैसे जैसे जाण लाग रहा था भगत सिंह, एक अंग्रेज तो रुक्या नहीं गया, कहने लग्या, "अरे तमने आज फांसी लागण लाग रही हो, तम हंसण लाग रहे हो।" तो भगत सिंह ने जवाब दिया, गौर फरमाइएगा, भगत सिंह ने जवाब दिया, "रे मैं मर गया ते म्हारे हिंद के के उजड़ डेरे हो जाएंगे, रे मैं मर गया ते म्हारे हिंद के के उजड़ डेरे हो जाएंगे, और मेरे बरगे वीर भगत सिंह कई और बतेरे हो जाएंगे।" जो भगत सिंह का फैन है, जो भगत सिंह को पूजता है, जो भगत सिंह के पद चिन्हों पे चलता है, एक बार जोरदार जयकारा लगाएंगे, बोलिए भारत माता की। आइएगा, चौथी कली सुनते हैं। रे ऐसा करके हो, हो, हो। की जान।